संगवारी हो। जय काली मैया। खूबसूरत नजारा हे संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं सोनिया निषाद स्वागत करत हूँ आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल हमर छत्तीसगढ़ी ब्लॉग में। फिलहाल अभी देख सकते हो माहौल ला, हमन होवत हन तैयार। सुबह के 6:30 बजे संगवारी हो, एती बर देखो लक्ष्मी माता के भजन चलत हे। आईना ल देखो, अभी भी तैयारी चलतेच हे। इधर देखो, ये भुक्खड़ लइका मन के, मेरी क्यूटी सी, क्यूटी सी गर्ल मेरी, ये देख, एकदम तैयार हो गई है। कहाँ जा रही है बहन? डोंगरगढ़। डोंगरगढ़ जा रही है। चल बता शिवानी, अभी का चलत हे हमर मन करा, कहाँ जाबो? सरप्राइज हे। हमन सरप्राइज देखत, तुमन ला देखाहूँ। हमन आगे में देखते जाहू। हमन जावत हन, तुमन ला बाद में चलही। का चलही? बाद में पता चलही। पता चलही। हमर ब्लॉग में पूरा बने रहो आप मन। हाँ, संगवारी। कंटिन्यू। हाँ। जाने की खुशी इतना है संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। बहन, थोड़ा चश्मा निकाल के। देखन संगवारी हो, सबके सब रेडी हो गए हैं, ओकर बाद में ड्राइवर के पता नहीं है, मतलब तैयार होके बाद में सब्र करना बिल्कुल अच्छा ही नहीं लगे। ये बारे में का बोलना चाहता है निशा, बता। एकदम निराश लग गे मोला तो। बहुत टाइम हो गया ना यार, तैयार होए हो। सही में यार, फिर भी एकर बाप पीछे यार, ये ला भी देख बनाते हैं, ऐसे रे, ऐसे रे। हेलो गाइस, लाइक करो, फॉलो करो, बात खत्म। बात खत्म। आज है बहन, बात क्या है? जय। अति खुशी। देखो संगवारी हो, हमन गाड़ी में बैठे हैं, बैठे के बाद में सब कोई जावत है और साथ में कौन कौन है? पीछू वाले। अच्छा, पीछू वाले। डोंगरगढ़ जात हन ना, सब कोई जात हन ना। शिवानी कितना एक्साइटमेंट में, सब छूट गए, वो नहीं जाते हमर मन के साथ में। आप मन सुंदर रास्ता के नजारा के आनंद लेव। माता रानी के मोटरसाइकिल चालू कर दे संगवारी हो, इतना धूप आए चलिए, देखत हो एकदम बदरी बदरी नजर आए, क्योंकि हमर मन के पुलिस पहुंचे ऐसे लगत हे। संगवारी हो, माहौल देखो आप मन ह, हमन ह अभी पहुंचे हैं। हरे हमर गाड़ी, जेन गाड़ी में हमन आए हन, और सुबह के समय हरे संगवारी हो, लगभग 8:30 के आसपास होए, और ज़्यादा भीड़ भी नहीं रही। ऐसे तो बाहर से लगत हे मंदिर ह, और भीड़ है कि नहीं, वो सब तो अंदर जाके पता चलही। तो फिर संगवारी हो, मेरे को दिखा दो। हाय। तो फिर चलो, बने रहो संगवारी हो। संगवारी हो, मैं इतनी हवा। ये दे यार, यहाँ पे चप्पल रखे बर स्टैंड के भी सुविधा है संगवारी हो। आप मन भी कभी भी आहू तो फिर ये स्टैंड के उपयोग करहू। हाँ, यहीं से अब हमन ह प्रवेश करत है। यहाँ पे ग्रुप फोटो के लिए इंतजार करत है मोर। वाओ, मोर से नहीं हो पाए भाई वैसे वाला, लेकिन यहाँ के माहौल यार, मतलब बैकग्राउंड कितना गजब लगत हे यार, मस्त। मस्त भीनी भीनी हल्की हल्की साउंड में यहाँ पे म्यूजिक जो चलत हे और भी खुशनुमा बनावत हे। जय काली मैया। यहाँ से हमन आए हन। पूरा नज़ारा देखो आप मन। यहाँ के पूरा माहौल देखो संगवारी, एसी लगे हुए हे, यहाँ पे ये बॉक्स है, फैन चलत हे। दर्शन के पश्चात हमन ह सीढ़ी से ही वापस जात हन संगवारी हो। यहाँ पे यही तो रास्ता हरे आए और जाए के। हाँ, एक साइड इधर एक रूम है और दूसरा इधर भी रूम है। बाकी फिर से हम लोग यही माहौल में। बच्चा रहे हो तब आए रहे हो। हाँ, लेकिन याद मोला। याद है मोला, अभी भी याद है। थोड़ा थोड़ा धुंधला धुंधला है ना। मूर्ति याद है, एकर स्ट्रक्चर याद नहीं है। इतने नहीं सजे रहिस हे। जय काली मैया। ये भी काली माता है। हाँ। आए हैं यहाँ पे, देखो जी, श्री विघ्नहर्ता श्री गणेश जी है, माँ काली, माँ तारा, माँ षोडशी ललिता, माँ भुवनेश्वरी, माँ छिन्नमस्ता, ये है माँ राजराजेश्वरी माता। संगवारी हो, आप मन भी माता रानी के दर्शन करके आशीर्वाद ले लो। माँ त्रिपुर भैरवी माता, माँ धूमावती, माँ बगलामुखी माता, माँ मातंगी माता, माँ कमला, श्री भैरव बाबा के साथ में पूरा छत, ये मंदिर के माहौल। ये अच्छा है। माहौल चाहे जो भी हो, फोटो खींचना, सेल्फी लेना तो बनथे ही बनथे। मंदिर से बाहर निकलत हन संगवारी हो, यहाँ पे सब धूप अगरबत्ती है। भगवान है वो, राजेश्वरी भगवान। हाँ, माँ राजराजेश्वरी। कितना रुपये का? इतना सब तो करू पड़े ना। तो कितना रुपये टोटल गिने? नहीं, राजेश्वरी माता मंदिर से हमन ह बाहर निकलत हन संगवारी हो। एक्चुअली मोला भी नहीं पता रहिस हे कि वो राजेश्वरी माता मंदिर है। पंडित जी से पूछे हों कि काली माता के छोटे रूप हरे, तो बोलथे नहीं, ये देखो पढ़ो, का लिखा है। तब माता राजराजेश्वरी। टोटल 12 रूप है, जैसे नौ दुर्गा भगवान कहते हैं ना, नौ रूप। हाँ, हाँ। वैसे टाइप के एक 12 रूप है। ऊपर भी चलबो का? हाँ, ऊपर भी चलबो। हाँ। ऊपर है भगवान शिव के लिंग। ऐसा? हाँ। आप पहले भी आ चुके हो? नहीं आ चुके, बट वो सामने लिखे तो मैं पढ़े हूँ। अच्छा, मैं भी पहली बार आ हूँ। अति खुशी होत हे। नवरात्र के प्रथम दिन अच्छा गुजरिस। चलो संगवारी हो, मंदिर में प्रवेश करत हन। आप मन घर बैठे हमर मन के साथ में भगवान जी के दर्शन करो मोर वीडियो के माध्यम से। सबसे पहले जय शिव शंकर, जय जय शिव शंकर। जिसमें से फर्स्ट शिवलिंग, ये सेकंड शिवलिंग, ये थर्ड शिवलिंग। भगवान के प्रसाद, शंकर भगवान की, और टीका भी लगा इसका। टीका भी लगा इसे, ये देख सकते हो। अब भगवान प्रसाद मैं लेता हूँ। शिवलिंग है यहाँ पर, ये पांचवा शिवलिंग है, छठवां शिवलिंग है, ये सातवां शिवलिंग, ये आठवां शिवलिंग है और ये नौवां शिवलिंग, ये 10वां शिवलिंग, ये 11वां शिवलिंग है, 12वां। शिव जी की इतनी बड़ी प्रतिमा, इतना आनंद आगे देख के। बहुत ही खूबसूरत नज़ारा है संगवारी हो। साथ में आप ये मंदिर की नज़ारा देखो, ऊपर ये छत हरे, पूरा वो जो है शिवलिंग के नज़ारा दिखाई देथे, जेला आप मन ला मैं ह नीचे जाए के बाद में दिखाहूँ, याद से दिखात हूँ आप मन ला। हमन जे रास्ता से जात हन, वो रास्ता में है बाहर निकले वाली ये सीढ़ी में देख सकते हो संगवारी हो, माता रानी के झूला है यहाँ पर, जो कि कांटों से बने हुए हैं। कांटों नहीं, मतलब खीली से नहीं। ये बाहर के नज़ारा हरे। सामने देखो आप मन ह, नंदी बैल, दुकान दुकान सजे हुए जे सब पूरा नारियल के और भी पूजन सामग्री के। वापस से चप्पल स्टैंड से चप्पल पहने के बारी आगे। चप्पल पहन चुके हैं संगवारी हो। अंदर में जो वीडियो बनाए रहेंव ना संगवारी हो, जो शिवलिंग के अंदर वाला, वो बाहर के वीडियो ये हरे, पूरा नज़ारा देख सकते हो आप मन ह। ये वाला वीडियो हरे, ये वाला शिवलिंग हरे। अभी के ये वीडियो ला यहीं पे समाप्त करत हों संगवारी हो। आगे आप मन ला डोंगरगढ़ वाला वीडियो भी देखे बर मिली, जेला आप मन ह खूब सपोर्ट करू, अपन मया दुलार दू और ये वीडियो ला भी। तो फिर मिलथन अगले व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।